अपना आसपास के लोग के ध्यान से देखी, बारीक नजर से देखी, तीखा नजर से देखी, हो सके तो आकलन करे वाला नजर से देखी। रउरा पाइप कि जितना लोग के रउरा जानता नहीं वो सब लोग में अलग अलग गुण बा, अलग अलग क्वालिटी बा। कुछ लोग तो बिल्कुल अजूबा बा, गुण भरल बा, बेमिसाल बा, लेकिन वो गुण से ना तो वो व्यक्ति के फायदा बा ना समाज के कोनो फायदा बा। आज के वीडियो यही टॉपिक पर। नमस्कार, हमारा नाम है KL चौहान, भोजपुरी में पहला मोटिवेटर। अगर रउरा हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, वीडियो अगर पसंद आवे तो ओकरा के शेयर करी। रउरा जानता नहीं कि बहुत लोग ऐसन बा जे मध्यम बुद्धि के या ई कह सकेनी औसत बुद्धि के लोग बहुत तेजी से तरक्की करेला। ओकरे अनुपात में जे बहुत तीव्र बुद्धि वाला लोग बा उ गुणा गणित में लागल रही, नफा नुकसान में लागल रही और उ तरक्की वो अनुपात में ना कर पाई जौने अनुपात में मध्यम बुद्धि, मध्यम दर्जा के बुद्धि वाला लोग करेला। कारण एकरे पीछे का बा, जे बहुत ज्यादा होशियार बा उ नफा नुकसान में ही एक्शन ना ले पावेला, काम के शुरू ना कर पावेला। आ मध्यम बुद्धि वाला लोग, औसत बुद्धि वाला लोग बहुत ज्यादा सोचेला ना, उ काम शुरू कर दी। जब रउरा काम शुरू करे तो ओके कोनो ना कोनो रिजल्ट अवश्य आई। अगर रउरा सफल ना भी होखे तो कोनो ना कोनो सीख रउरा के जरूर मिली। आ होशियार लोग यही जगह कमी कर देला, गलती हो जाला। रउरा जानता नहीं बहुत ऐसा लोग बा जे बहुत बेहतर गीत गावेला, गाना बहुत बेहतर गावेला, लेकिन वो मंच पर जाकर के शुरू कैले से पहले दुनिया भर के सोच ली का होई, नीमन होई ना होई। आ कम बढ़िया गावे वाला लोग बिना सोचले जाके मंच पर गाई आ वाहवाही मिली, ओके तरक्की मिल जाई। यही तरह से हमने के अपना जीवन में शुरुआत भी ना कर पाओ जाला। राउर बहुत पढ़न एगो बात बा कि राउर सलाहकार के बा, राउर मोटिवेटर के बा, राउर मार्गदर्शक के बा। राउर अगर मार्गदर्शक बहुत तेज बुद्धि वाला में से हुई हैं लेकिन उनसे फायदा ना मिली, रउरा मार्गदर्शक वो व्यक्ति के बनाई जे अपना जीवन में सेल्फ मेड कह सकेनी, जे खुद अपने आप कुछ न कुछ तरक्की कैले होखे। एक बात और ध्यान देले होखे कि जे अपने स्कूल में टॉप कैले होई ओकरा से रउरा जा करके अगर पूछो तनी कि हमरो स्कूल टॉप करे के बा, का हम स्कूल टॉप कर सकेनी, तो जरूर कही, कोनो न कोनो आइडिया भी दी आ जरूर कही हाँ हम कैले बानी तू कैले बा। लेकिन जे फेल भइल बा ओकरा से रउरा जा करके अगर कहीं कि हमरा टॉप करे के बा का करी तो बता दी तहरा बस के नहीं खे, हम तो बहुत मेहनत कैनी, हमार तो ऐसन ऐसन रहे तबो हम ना कर पौनी, तू ना कर पेबा। देखिए सलाह देवे वाला के कितना कितना सलाह देवे वाला, का मंथरा की तरह से लोग बा रोरे आसपास, का शकुनी के जैसन लोग बा रोरे आसपास। अगर रोरे आसपास मंथरा और शकुनी जैसन लोग बा तो परहेज करी, बाहर निकल जाई वो लोग से। काहे कि संगत के जानते बने कि संगत से गुण होत है, संगत से गुण जाए, बांस फांस मिश्री एके भाव बिकाए। तरोरा संगत के विशेष ध्यान दी। कामयाब लोग जरूरी नहीं है कि वो पैसा में कामयाब हो गए लोग है, कामयाब लोग जो कोनो न कोनो क्षेत्र में अगर कामयाबी हासिल कैले बा वो लोग के रउरा अपन रोल मॉडल बनाई। और वो लोग से रउरा अगर सीखे, अगर वो लोग रउरा के सिखावे खातिर तैयार हो जाता तो यकीन मानी रउरा कामयाबी मिली, जरूर मिली। एक बात और हम कहल चाहे, ये कोरोना काल में एवरा समस्या बहुत ज्यादा बा, बहुत ज्यादा लोग परेशान बा, लेकिन यही में बहुत से लोग नया नया काम शुरू करके और बहुत तेजी से आगे बढ़त ताटे। और देखले होके कि सन 2000 के आसपास में PCO के चलन बहुत ज्यादा रहे। PCO हर जगह, हर गली में, लगभग हर चौथा पांचवा दुकान PCO के रहे, वो जो फोन एगो रखल रहे। लेकिन उस समय के गति के ना समझल लो, जितना लोग समय के गति समझ के मोबाइल या रिचार्ज कूपन रख लिया उ सर्वाइव कर गई, आ जे खाली मोबाइल PCO के काम रहे वो लोग बंद हो गए। समय के गति के समझ जाई, जितना लोग समय के गति के समझल वो आगे निकल गए, सर्वाइव कर गए। आ रउरा भी समझे के बा कि का कइल जा। आज के समय में सबसे ज्यादा लोग के हो गए बटे कि हमार रोजी रोटी चली कि ना चली, का होई, ए बात के ज्यादा चिंता मत करी। काहे चिंतन वो विषय पर करे के चाहिए जहां रउरा अधिकार क्षेत्र में होखे, रउरा ओकरा में परिवर्तन कुछ क सकेनी,
ओइ पर चिंतन करे के चाहिए। समस्या पर ए बेरा कोरोना पर रउरा अगर चिंतन कइल चाहतानी त रउरा बस के कुछ नहीं है, हमरा बस के कुछ नहीं है। वो कब समय वैसन आई आ हो जाई। अब है सोचे वाला बात बा कि जितना भी दिन रउरा घर में बैठल बानी, का रउरा कुछ नया सीखनी है? बहुत कम पैसा में भी लोग बिजनेस शुरू कर दियल। हमार जाने वाला लोग एवरा मोमबत्ती के कुछ काम लोग शुरू कैले बा। 10,000 रुपया मात्र लगा करके अपने कमरा में बैठ के मोमबत्ती बनावल शुरू कैले आ ले जाकर के दुकाने दुकाने दिया कि दिवाली के समय में लोग खरीद ली, काम उनके चल पड़ल। रउरा ऐसा कोनो काम शुरू कर सके नहीं का? रउरा का ऐसा काम शुरू कर सके नहीं कि दोना बनावे वाला? आवे वाला समय में लोग सेल्फ भारत में स्वदेशी चीज की ओर बहुत ज्यादा ध्यान दी। ऐसा रउरा कोनो काम जानता नहीं जानत का सीखल चाहता नहीं, तमाम तरह के यूट्यूब पर रउरा जाई, बहुत गुरु लोग बा सिखावे वाला, रउरा के सीखी आई नया शुरुआत कर ली। काहे कि एक बात के बिल्कुल ध्यान बैठा ली, नौकरी घटे वाला बा, काफी समय तक नौकरी ना मिली। रउरा कोनो स्वरोजगार करे के पड़ी। अगर रउरा स्वरोजगार शुरू कर लेता नहीं, रउरा पढ़ल लिखल बानी, कोचिंग पढ़ावल शुरू कर दी। रउरा ढोलक बजाओ के जानता नहीं, लोग के ढोलक बजाओ के सिखाई। रउरा गीत गावल जानता नहीं, रउरा लोग के गीत गावल सिखाई। रउरा ये मत सोचे कि हम एक्सपर्ट हो जाए तब सिखाए ना, ऐसा बिल्कुल नहीं है। हम बहुत ऐसा लोग के जानते नहीं, रउरो ऐसा लोग के जानते के कि वो लड़का 12 में पढ़त हुई, 4-5 के लड़कन के पढ़ावत हुई, ग्रेजुएशन करे वाला लोग इंटर हाई स्कूल के लड़कन के पढ़ावत हुई। वो एक्सपर्ट कहाँ बा? लेकिन करत करत धीरे धीरे एक्सपर्टीज आ जाई। हम जो वीडियो बनावत नहीं, हम एक्सपर्ट नहीं की। एक एडिट कौन एंग करे के बा हम नहीं जानत, कैमरा कौन एंग लागी हम नहीं जानत, लेकिन हमरा अपना बात रउरा तक पहुंचाओ के बा, हम रउरा लगे लेके आ गए बानी। हम एक्सपर्ट नहीं की, ना कैमरा बा ना कुछ, कोनो एथी नहीं है, लेकिन हमरा ई बात रउरा से कहे के बा। काहे हम ई देख ले बानी कि जितना बुद्धि वाला लोग बा, हमार काम है रियल एस्टेट के, हमारे एगो सेटअप बिजनेस बा, ओमे हम देख ले बानी कि जितना बुद्धि वाला लोग रही मकान खरीद ना पावेला। वाई आ मकान के दूर बा, लामे बा, ज्यादा महंगा बा, ई सोचत 4 साल से घूमत लो। लेकिन औसत बुद्धि वाला लोग आवेला, वो लोग के ज्यादा थी नहीं, वो लोग के जरूरत बा, अपना नीड के समझी लो। और समझ ली 4 साल में वो अपन रेंट ज्यादा दे ले, हाँ एक जने अपन रेंट बचा ले लें, अब मकान उनके हो गए, महंगाई से भी वो बच गए। यही तरह से बहुत ज्यादा सोची मत, कोनो न कोनो स्टार्टअप शुरू करी, कोनो न कोनो काम शुरू कर दी। कुछ नहीं हो पावत। गांव में अगर रोरा जाता नहीं, रोरा बंबई बानी, बेंगलोर बानी, लुधियाना में बानी, चंडीगढ़ बानी, दिल्ली बानी, कहीं भी कोनो क्षेत्र में बानी, अगर गांव में रोरा थोड़ा बहुत जमीन बा, अगर रो तालाब पोखरा बा, उसमें मछली पोषक शुरू कर दी। कुछ तो करी ना, कैले से बैठल बनी पिछला 5 महीना से रोरा जानता नहीं कि रोरा कितना कर्जा में चल गनी। रोरा 10-15 साल पीछे कितनो रोरा अबे बेरा से कमाए तो कम से कम 10 साल लगी रोरा के एवरेज में लेके अले में। तो काहे खातिर रोरा बेरोजगार रहे? कुछ ना कुछ करी। आई यूट्यूब पर जाकर के सर्च करी, जौन चीज में रउरा इंटरेस्ट होके, जौन चीज रउरा कल चाहत हो, हर चीज के जवाब रउरा के यूट्यूब पर मिल जाई। रउरा अपन समय मत खराब करी। बहुत सारा लोग बा, हम जानता नहीं ऐसा लोग के कि सारा दिन सवेरे से लेके सांझ ले, अगर लाइट रही घर में तो टीवी पर बिता दिलो। टीवी मतलब टाइम किलिंग प्रोजेक्ट। अगर रउरा अपने समय के खराब कर चाहता नहीं तो टीवी देखी। अरे रउरा अगर एंटरटेनमेंट करे के बा तो रउरा अपन यूट्यूब पर देखी। यूट्यूब पर रउरा ऊ देखे जौन देखल चाहता नहीं, टीवी पर रउरा ऊ देखे जौन टीवी वाला चैनल वाला देखावल चाहता है। सब अपने समय के सदुपयोग करी, जितना ज्यादा हो सके सीखी। कुछ तो सीख ली, सीखे तबे जाकर के आगे बिके। और अपन एडवर्टाइजमेंट जरूर करी। जौन लोग अपन एडवर्टाइजमेंट ना करी उस समाज में चल ना पाई। कौन होगा? रउरा अपन बुद्धि विवेक लगाई आ बहुत ज्यादा दिमाग लगो लगे गर्ज नहीं शुरू कर दी। शुरू करे तो कहीं ना कहीं कोनो न मुकाम मिल जाई। बहुत ज्यादा पढ़ल लिखल वकील, जितना लोग पढ़न डिग्रीधारी वकील लोग उतना कामयाब ना हो पावल, जितना शुरू करे वाला हर मामले में जाकर के बोले वाला लोग जाकर के आगे कामयाबी मिल गई। बहुत से ऐसा लोग के रो जानता नहीं, हमहू जानता नहीं कि नौकरी घटता, नौकरी अभी और घटी। टेक्नोलॉजी जितना तेजी से आवता उस वो के सीधा असर रही नौकरी के घटौले पर। तो रउरा कौन जीवन जिए? अपन बिजनेस करी, छोट बिजनेस करी, बहुत एकदम माइक्रो लेवल से जाके शुरुआत करी, ओकरे बाद से कामयाबी मिली। काहे कि अगर रउरा अपना बिजनेस के कोनो टेक्नोलॉजी से जोड़ दे तो यकीनन रउरा फायदा होई। रउरा खुद अपन जीविका चलाए और 10 जने के रउरा रोजगार दे। आज बस इतने। नमस्कार। एक बार और निवेदन रही कि
हमारा चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और शेयर करी अगर पसंद आई लोग है तो। ना पसंद आई लोग है तब वो कमेंट बॉक्स में लिख दी कि कौने एक वो बात से पसंद ना करनी है। आवे वाला वीडियो में हम ओके सुधार करे। एगो अगला वीडियो जो आई बहुत बेहतरीन वीडियो बनाओगे हम कोशिश करते नहीं, हमारा रिसर्च टीम लागल बा वो टॉपिक पर, सिर्फ वही पर बात हुई बेरोजगारी से रोजगार की ओर। नमस्कार, अब भोजपुरी सब भोजपुरी।